आज दूसरा दिन या 5 दिन के बाद छट्ठी होही, 5 दिन बाद छट्ठी होही। अउ हमर रामायण पार्टी होही, एकर टेंट वेंट लगाबो। अभी ना बर्फ। ए दे बर्फ वाला हे, मोर बर बर्फ ला हे। इतना सेवा कर देगा, मस्त वाला बर्फ गोला बनवा के ला। अपन बर 10। ते का? जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है एक नया ब्लॉग में। और आज के ब्लॉग हम शाम को करत हन, सुबह टाइम नहीं मिल पाइस हे। और अभी लाइट बंद है यार, फिलहाल एकदम मतलब बहुत लाइट बंद है अभी। अभी पता नहीं का बात है, वो लोड ज़्यादा हो गए कि का होत, समझ नहीं आत है। भारती भी बैठे हमर आंगन में, एती हमन बैठे आंगन में। और ये चौक के रोड दिखत हे वाले, ये वाला गेट है, साइड वाला गेट। और एती गली है, ओती बाड़ी जाए के रास्ता है, वो लास्ट, मतलब वो लास्ट वाला बाड़ी जाथे। तो फिलहाल बैठे हन, बैठे, मतलब 10, 5, 1 मिनट नहीं हो ब्लॉग करे बर काम। लानबे बस बोला, मैं कुछ नहीं कहा था। साफ सफाई पे मीच कर मैं बोला होगा तोला। तो साफ सफाई काम थोड़ा हमर सुना है भैया, और 1 मिनट नहीं हो काम तैयार चालू हो गए। तो अभी फिलहाल ब्लॉग देखत रहा और ब्लॉग में रहा। चल निकल लाने। ठीक है। काला? मैं एको कन पकड़े नहीं हूँ। किसे करबे? गोबर कचरा करबे? गोबर कचरा करबे? गोबर कचरा ही समझी। हैं? तो का करबे? हैं? कुछ दिन में लइका ही था, सब करे लागी। गोबर कचरा सब करे, समझ? का करे लागी तेरा? काला, काला। ठीक करबे। संगवारी हो, अभी का कहाथे, अब बछरू ला दे कहाथे, अभी बछरू छोटे थे, बछरू ला दे कहाथे। ओकर बड़े, तन बड़े वाली बछवा पीला जमने। संगवारी, हमर गाय ह जन्म, का कथे? जमनी से। जमनी से हमर गाय जमने हे, अउ आज दूसरा दिन या 5 दिन के बाद छट्ठी होही, 5 दिन बाद छट्ठी होही, अउ हमर रामायण पार्टी होही, एकर टेंट वेंट लगाबो। अभी नाची दा, नाचबे नहीं छट्ठी में। बछरू पाक नाची। तो अब बछरू, नहीं? बछरू के मौसी आए कबे, ओकर कबे। बछरू के मौसी आए, जैसे गुड्डू के मौसी आए कथे नहीं, वैसे बछरू के मौसी आए के होही। अभी 2 दिन होत हे। अब का कहाथे बछरू? 2 दिन नहीं होत हे, आज दूसरइया दिन हे। आज दूसरइया दिन हे, बछरू ला कहाथे। बांध साइड हो गे रहिस, जमन गे रहिस। बांध साइड मतलब चल, बांध साइड जमने रहिस हे, तेला मम्मी पापा मन धर के लइस हे। संगवारी हो, काली सब, अभी आज पेउस बनाही, तेला सब कोई खाए बर आहू। अउ छोटे हे ना, तभी का कहाथे, ला ला कहाथे, बड़े भाई गोबर कचरे बर खुद मैं नहीं करो, गोबर कचरे से कही। काला, कार बेचबो, नहीं बेचन, वो तभी तो, वो दिन, हाँ, ओला कोठा बनाबो, तीन चार ठन पालबो, भैंसी पालबो, भैंसी। भैंसी, भैंसी। भैंसी, भैंसा पालबो। मस्त। दूध दी, डेयरी करो, डेयरी। ते गोबर कचरा करबे, मैं चराए बर जाहूँ। हैं? हैं? दुकान में वो देखी, ठीक है? हैं? होटल बंद कर, डेयरी खोलबो, डेयरी। ते मस्त गोबर कचरा करबे, मैं चराए जाऊँ तो मस्त। गोबर कचरा। ठीक है? नहीं लागे? मस्त मजा है काम, एक नंबर। संगवारी, खुशखबरी यही रिहिस हे कि हमर गाय ह जमने हे, छट्ठी हे, अउ सब कुछ चाय पिए बर। हमर बछरू कतरा हे, दिखत नहीं है, अही दे। मस्त ला जमने हे, काली पेउस खाए हन। त यही खुशखबरी रिहिस हे कि सब कुछ छट्ठी चाय पिए बर आहू। कहाँ गे रहे? आंध्र प्रदेश। ए दे बर्फ वाला हे, मोर बर बर्फ ला हे। इतना सेवा कर देगा, मस्त वाला बर्फ गोला बनवा के ला। अपन बर 10। ते का के, ते पाँच वाला कहूँ ज्यादा नहीं खा सकोगे, समझे? नहीं, 10 वाला खा ले ले। गोल नहीं बनाए ना, एकदम ऐसी वाला बनाथे, मिक्स वाला। पेट में जाके सब गोल, गोल है। तिहा लो वाला अच्छा लगथे चूसे में। नहीं खा मत। दे, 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 दे। अतक प्यार से लाते खा ले तो। बाएं धारे तो गिरा देबे। लेवा। गर्मी दिन में खाए में कुछ बातें अलग है। का का खास आज? इतना खास, इतना खास कि पेट फुल हो गए कथे। सेवई खाए, सेवई बनाए अपन बर, वो हाथ ये खा लो, का खास? रोटी अउ ये खाए, सेवई खाए। रोटी सेवई, हाँ। सुबह खाए? ओकर बाद चावल खाहूँ। हाँ। 12:30 बजे। हाँ। ओकर बाद उ आमा खाहूँ। आमा खा, हाँ। ओकर बाद उठ के का खाहूँ? हाँ। सेवई खाहूँ। हाँ। और रोटी और चाय खाहूँ। हाँ। अभी फिर ये खात हस। सबो खास। तब ले ऐसे कैसे हे? संगवारी हो, मम्मी लाए हे आमा बड़कन, यहाँ अचार डाले बर हा दे। ये पाके से नहीं थे, हा दो। कौन लाए, फूफा? भिलई वाले कल दिसते हैं। फूफा दे चेक कर। मौसी मंगा हे गा, ओकर सास के हाथ के बिगड़थे कथे, ओकरे संग खा के। हाथ बिगड़थे कथे? अच्छा, कोई जन के हाथ के बिगड़ जाथे। नहीं, नहीं होय। डाले रहथे नहीं, बिगड़ जाथे। आमा ला हे अभी, आज आमा, ए, काटबे का जो? सरोता तो अधिकर घर लेके कथे, लंबू घर विष्णु लेके हे, तो ओकरे घर देख कहा थी। तो मांग के ला लेबो आज। मजाक में, मजाक है। तो मस्त होथे, मस्त लगथे। संगवारी हो, लगभग शाम के टाइम हो गया, 8 बज गए हे और फिर अभी मम्मी सब्जी साफ करके सुधारत हे, पापा जी टीवी देखत हे और 8, 8:15 के आसपास खाथन हमन खाना, तो खाना खाए के भी टाइमिंग हो गए और आज थोड़ा देर हो चले ब्लॉग है। और देखो कौन हो गए खाए वाले हमन ह। और मम्मी और भारती खात रहा खाना। आज सब्जी से ढेंस बोलथे ना, ढेंस वाला सब्जी रहिस हे। और लगभग 9 बजे के आसपास हमन दुकान बंद करथन। अभी मम्मी सीरियल देखत हे, दुकान चालू है। लगभग ये छोटे से हमर दुकान है, जैसे कि आप पहले ब्लॉग में देखे हो आप मन ह। छोटे से दुकान है, 9 बजे के आसपास बंद करथन। माहौल के ऊपर रहथे, जैसे माहौल रहथे तो कई दिन लेट हो जाथे, कई दिन 8:45, मगर लेकिन 8:45 तक लगभग बंद कर देथन। तो ये छोटे से दुकान है।